हाय। आज के सुबह थोड़ा सा अच्छा लागत हे। मॉर्निंग वॉक में जाया जाए जी, थोड़ा सा पेट ला कम करना चाहिए महू ला नहीं, तहले एक नंबर गोविंदा कस दिखूं। हाँ। कैसे? तुम्हें बर्तन नहीं धोना है? बर्तन ला? मैं काबर धोहूं बर्तन ला? तो कौन धोही? तैं धोबे। मैं काबर धोहूं? तो मैं काबर धोहूं? अब पता नहीं का मैं बाबू पिला हूँ, मतलब माई लोग, नहीं, सॉरी, माई लोग कहता हूँ, बाबू लोग हूँ, बाबू लोग। तो बर्तन मैं काबर धोहूं? डौकी मन धोथे बर्तन ला। अच्छा? हाँ। बाबू लोग नहीं धोवे? नहीं धोवे। चला, डेली मैं धोथों ना, आज धोवा। तो अरे तो तैं धो ना, मैं काबर धोहूं? धोवा कह दे ना। और नहीं धोहूं, का करबे? बताओ, का करबे तेला? ठीक है भाई, झन बता बहनी। चला, बर्तन धोवा चुपचाप। सॉरी, डौकी अस। नहीं, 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 अरे मैं का दो पड़ोसी में भैरी रथे ना, ओला सोचत रहे हम। का करिहा संगवारी हो, दिन भर थके रहिहा त रात के सोना पड़थे, दिन भर थके रहिहा त रात के सोना पड़थे। अउ डौकी ला अगर प्यार करिहा ना, त बर्तन ला धोना पड़थे। धोते जाओ, धोते जाओ, धोते जाओ, धोते जाओ। इतनी जल्दी जल्दी कैसे मांजे तो बर्तन ला? का कोई मिले जाना है का तुमला? मइके जाहूं। एक ठा बिहा करूं। अरे जल्दी धोवा था, तब तोला का टेंशन हो गया? तो फिर का देखा था? इतनी देर के बर्तन मांजा। ए यार, तो आँखी दे भगवान, चारों कोती देख के नहीं मांजा, कैसे करियो? धीरे धीरे मांजा, चल मैं देखा था का करत हो तुम। धीरे धीरे मांजना है। ओती मत देखा, एती देखा, बर्तन देखा, बर्तन ला। बर्तन ला मांजा था ना। हो गे रे जीव के जंजाल डौकी। हेलो, हाँ, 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 हमन मस्त हन, तुमन कैसे हा? हाँ, तो एकदम, एकदम बढ़िया। हाँ। हले ना, ठीक तो है। कौन बोलत हस कुतिया? तोर माँ बोलत हो रे कुतिया। कहाँ पर हो? ले माँ, रखत हूँ। काबर रख दे? बात नहीं करता, कहाँ रिश्ता? अब का गोठियाहूँ, तैं तो गोठियात हस ना, तोर माँ कर हमेशा भरमात रहता से आता है। अरे मैं करिया बिलवा मोटाला आदमी मैं कौन देखी यार? ओमन तो नहीं देखे, लेकिन तू तो देखता ना ओमन ला। अरे तैं मोर मलाइका सरावत कस डौकी, मैं तोला छोड़ के आने ला काबर देखूं, अई बता ना। दूसरे के डौकी सब झन पसंद आथे, जाना अपन डौकी कतको सुंदर रही ना, तभो नहीं पसंद आवे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। आ तो गे हंव, लेकिन कोन घर हरे ओकर? एहू म पर्दा लगे हे, एहू म। एला खोल के देखा जाए। आँख नहीं दिखता क्या? ए, झरनेश। अरे मोटा भाई, आ, बैठ, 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 बैठ। भाई। ये बैठ, बैठ, मोटा। अउ बने, बने सब? हाँ, बढ़िया, हमला का टेंशन जी? का करबे यार, देखा तो सबके मोटा शरीर, अब सुखाए के बारी आ गे झरनेश। कैसे सुखाए के बारी आ गे जी? अब का बताऊं यार अपन दुख ला, मोर डौकी भारी भरमी हे बे, ओकर दुख में सुखा जात हवे, चड्डी ढीला हो गे बे। अरे देख पगला, डौकी ला काबू करके रखे। हमर हा तो भाई एक के दिन चार दिन के सुख देथे। अरे यार, लेकिन सही बात है, कुछ तो बता भाई मोला, जेमा मोरो डौकी इसने घर के मोला खुद पोछा मारे पड़थे बे, मैं परेशान हो जात हंव। अरे अपन आप ला शहंशाह कस राखे ना जी। कहाँ का? सब करीब तहा चला दे साले ला। हाँ। ये तो देखा था समझा कैसे बैठे हैं। दाद रे लपरहा, तोर फुटानी ल देख तो। पोछा मार चुपचाप। धर दे। छोरू का होला, अरे बन के रहूंगा। वाह बेटा, तैं तो भारी होशियारी मारत रहे, मैं कुछ नहीं करंव करके। काय करबे, करे ल पड़थे, अउ डौकी के बात ल धरे ल पड़थे, अउ जहाँ नहीं करबे, ओही करा डौका ल मरे ल पड़थे। तैं काल बारे का चल भाग, चल। पातली कमरिया मोरे। बादाम, बादाम, दादा, काचा बादाम। कच्चा बादाम। हमार गाछी नहीं को बुबू भाजा बादाम। अरे का सवा? तू ये हाँ? वीडियो तो ये इंस्टाग्राम देखत रहे, इंस्टाग्राम ला खोल के। वीडियो रहा? मैं का जाना वो, वही में ऐसे ऐसे करके चलात रहे हवा तक। एकर प्रोफाइल में कैसे घुसे हव तू? अरे मैं प्रोफाइल प्रोफाइल नहीं जानंव मैं, इंस्टाग्राम में चालू करे हंव त। तो दिखत कैसे कहा था तू उसने? अरे, तो नहीं हो तो इसमें दूसरा तो स्टोरी है भैया। अरे, ए, बोलो हाँ। अरे, गोठियान देबे मोला। ए, हाँ, ओ, लक्ष्मी जानथस? हाँ, जानथस। जान रहे ना? तो लक्ष्मी के ओकर भैया कान्हा, जानथस ना? हाँ, ओकरे गर्लफ्रेंड है। बढ़िया है ना? तब तो देखो। तो तू पहिली नहीं बता कोई चीज ला। मत कर, तोर कहा था, मैं माना था तब तो। तो सबो झन ला बहिनी कस मानथंव रे, ये मोर बहिनी ही जाने। ए हर मोला कहिस, का बोलथे, भैया मैं ना वीडियो बनात हंव, बनेच कलप कलप के रो रो के बताइस मोला, मैं वीडियो बनात हंव भैया, थोड़ा सा ना लाइक कर देबे, सपोर्ट कर देबे, फॉलो कर देबे, दूसरे भर देखत रहे ओकर वीडियो ला। अब तो आके मोला मारे मारे करत हस। नहीं बताता ना मोला तू। हाँ, अब चिन्ह डारे ना। हाँ, देख ले, यार, ओकर गर्लफ्रेंड है। ठीक है? त सुन ना, तैं कहत रहे घूमे जाबो कहिके, जाबे? देखे आज काबे नहीं जाना, तो भूले गया, घुमाए घुमाए बा। हाँ, त धीरे गोठिया, नहीं जाना सा, चिल्लाई के गोठिया था। नहीं जाना था, कैसे करेगा? का करेगा, लेके जाहूँ संग मतलब। ले चल, चल, गार्डन जाबे? चला। हाँ, चल। चल, रेडी हो जा, जा। हाँ, मैं जात हूँ, रेडी हूँ। भारी हैंडल करे लागथे, कच्चा बादाम तो। मैं रोज आथंव ई गार्डन म, अउ आके मस्त अनुलोम विलोम करथंव, अउ एकदम दिल ल शांति मिल जाथे। देख, कतका सुंदर सुंदर फूल मन खिले हे, त है ना? हाँ जी, बढ़िया दिखत हे फूल मन। हाँ। ए, नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। गार्डन में। आई? ये कोन ए? ये हमर घर के तो ए जी, हमर घर वाली है। हाँ, झूठ बोलत है। वो दिन पसना से आइस हे, कोन ए? काकर बात करत हस यार? कोई नहीं रहिस हे मोर साथ में। मस्त दिखत रहिस हे भैया। अबे, फालतू बात मत कर, मैं परसों ना यहाँ आज नहीं रहे। अरे रे रे, का करत हस ये? हाँ, नहीं, ये मैं चला सैंडल में जाना था। अरे, कोई नहीं रहिस हे। कोन हे सर, बतावा? अरे, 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 कोन नहीं रहिस हे। अबे, तैं कहाँ है? कोन रहिस, कोन रहिस, बता। सॉरी भैया, सॉरी भैया, सॉरी भैया। अरे? मैं प्रैंक करत रहेंव, वो देख के मैं प्रैंक करत रहेंव भैया, प्रैंक करत रहेंव। हाय। सॉरी। देखे, वो देख कैमरा प्रैंक करत रहिस हे, वो सुन के मोला मार दे। हाय कर दे। का कछु नहीं है? हाय कर दे। अब का हाय कही, बे, चल भागे कर ले। प्रैंक के चक्कर में काकरो जिंदगी खराब हो जात हे। देखे जबरदस्ती तैं मोला मारथस यार, तैं फालतू में भरमथस मोला। आज के बाद कैसे बेइज्जती होथे, डौका मन ला मारथस। ए, वो दे कान्हा भैया बैठे हे जी। कहाँ? वो दे। चला। नहीं, नहीं, वो नो है, कोई दूसरा है। आ ना, एती जाबो, एती के मस्त नजारा है रे। अरे भैया, चला तो दोती। अरे नहीं, ये कहे लो, हाँ। आ, कहे लो तो। अरे कोई आने वाले, छोड़ ना, नहीं जानो। चला था, चला, चला। आज तो मैं गए। अरे कान्हा भाई, अरे, अरे, बढ़िया भाई रे। सुन ना, ये तोर भाभी। नमस्ते। सुन ना भाई रे, वो दिन ना, ये तोर गर्लफ्रेंड के ना रील ला देखत रहेंव जाने, त ये भारी भरमथे यार, मोला कोन टूरी का कहिके ना गारी दे होत रहिस हे, मार तक दे हे, समझे ला समझाए करा यार। घर में करा जी भाभी, कितना बढ़िया नाम है हमर भैया के। हाँ। मोटू दादा पूरा छत्तीसगढ़ जानथे, तो भरम भरम के ठीक कर देथा ओला। का? हाँ जी, नहीं लड़ा जी। नहीं लड़ाऊं जी वाले। ए, ये तो भैया गर्लफ्रेंड आथे। कोन गर्लफ्रेंड? ये तो खड़े हे भाई। यार, तोरो आगे देखो ना, मोर का धर्म रे। ये कौन है? तू कौन है? तू कौन है? तू कौन है? मैं तो इसकी गर्लफ्रेंड हूँ। मैं इसकी गर्लफ्रेंड हूँ। मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ। क्या हो रहा है? ये मेरा बॉयफ्रेंड है। ये मेरा बॉयफ्रेंड है। होगे रे जीव के जंजाल डौकी, होगे रे जीव के जंजाल डौकी। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आशा करथन ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही। और हमन सब शूटिंग में फंसे हन, ए चक्कर में वीडियो अच्छा से नी ला पात हन, ओकर लिए हाथ जोड़ के माफी मांगत हूँ। और संगवारी हो, हमर नवा चैनल है, चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करो, एमा के वीडियो ला लाइक करो, और जो भी गलती होथे आप मन कमेंट बॉक्स में बताओ, अपन छोटे भाई समझ के माफ कर दिहा। और बहुत ही जल्दी एक नवा वीडियो लेकर के आत हूँ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, पाँ लागी।